देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणतास्पदां रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः। यस्मै चन्द्रपुण्यै सुखायै सततं नमः। कल्याणे प्रदां वृद्धे सद्यै पूर्णै नमो नमः। नैऋत्ये भूवृदां लक्ष्मै सर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्याते तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृते नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनेत्य विधीयते